दोस्तो, इक होर सोह्ना जेहा गीत सुनने आं, फ्ही कुसै दा होर मन टटोली उं'दे मनै दी गल्ल बी तुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। सांबा, सांबा आखदे मुगले, ओ सांबा शैह्र दिक्खन चली आं। ओ सांबा शैह्र दिक्खन चली आं। सांबे दा की दिक्खना मुगले, ओ सुच्चे मैह्ल पीड़ियां गलियां। ओ उच्चे मैह्ल पीड़ियां गलियां। लक्ख तेरे घग्गरी मुगले, ओ फनकार पैंदी होई गलियां। ओ फनकार पैंदी होई गलियां। मत्थै तेरे बिंदलू मुगले, ओ जि'यां प्हाड़ बिजली लिशकै, ओ जि'यां प्हाड़ बिजली लिशकै। पैरें तेरे झांजरां मुगले, ओ छनकार पैंदी होई गलियां। तू ते मट्ट शराब दा, में मिश्री दी डलियां, सांबा ओए सांबा। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, खास करियै जिक्र ते सांबे दा होआ दा हा, पर अज्ज ग्रां जम्मू जिले दा ऐ। सांबा जिला अजकल बक्ख होई गेदा ऐ, पर अजें बी सांबे दा जिक्र करियै ते सांबे दी मंडियां जेह्ड़ियां न, उत्थै मट्ट शराब ते भाई पैह्ले पैह्ले जरूर होंदे हे, अजकल शायद फर्क पेई गेदा। पर मिश्री दी डलियां साढ़े सारे डोगरें दा हमेशा रौंह्दियां न, भामें होऐ कंढी आह्ला इलाका, भामें होऐ नरदोई इलाका। इक बजुर्ग माता बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? देवो कुमारी। देवो कुमारी जां देवी गै घरा च? देवो कुमारी। मां, देवियां तां होंदियां जे पुत्तर ते नूंहां मन्नियै रक्खन ते। मेरी पुत्तर ते नूंह् एह् लेई पिंडा च कुसै दी निं हैन। पुत्तर बी बड़ा चंगा ते नूंह् बी बड़ी चंगी। मां, इक चूकां दस्सो, कुतै पैसे गंढी ते निं बन्नियै भेजे दे, भई सच्च निं बोलेआ? कुतै निं। खाल्ली मखाल्ली। नेईं, केईं बारी नूंह् आखदी ऐ, "भई, अज्ज चैनल आह्ले कोल जने आं ते कंढी बन्नी ओड़दी किश रिश्वत दी कोई डली।" साढ़ी नूंह् नी, 12-14 साल होई गे ब्होए दे। मेरा पुत्तर CRP च नौकर ऐ। ते ओह्दी कापी ऐ मेरे नांऽ पर। उत्थै बड़े लोकें आखेआ उसी, अफसरें बी आखेआ, "भई कापी जनानी दा नांऽ करा।" ते ओह् आखदा, "मेरी पैह्लें मां ऐ।" अफसर अग्गें बी ओह् बोल्ली पेआ। उ'नें आखेआ, "पैह्लें मेरी मां हा जां जनानी?" मां, इक गल्ल दस्सां? हां जी। कापी थुआढ़े नांऽ पर, ATM लाड़ी कोल। ATM ठीक ऐ, ATM हून मिगी दित्ता, मिगी हैनी औंदा कढाने। पैसे ओह् कड्ढी आनियै मिगी दिंदी ते मी उ'नें देने। सच्च पकड़ लेआ ना? सच्च। नेईं, ओह् ते सच्च ऐ, ATM मिगी चलाने हैनी औंदा। मां, पता केह् गल्ल ऐ? हां जी। अज्जकल आह्लियां लाड़ियां बड़ियां चलाक न। नेईं चलाक ओह् ऐ, ओह् हैनी चलाक, सारे लोकें गी पता, सारे लोकें गी पता। मां, जमाने च गै इ'यां होंदा। नेईं, ओह् निं ऐ ओह्कड़ी। इत्थै सारें गी पता, एह् इस मुड़े, एह् मेरा गुआंढी ऐ, इसी पुच्छी लैओ। नेईं, में जमाने दी गल्ल करां, थुआढ़ी नूंहें थोह्ड़े गल्ल करां, थुआढ़े नूंह् पुत्तर ते अच्छे, पर जमाने च अज्जकल ऐसा होंदा, जेह्ड़े पुत्तर नौकरियां बाह्र करदे, हां। कब्जा नूंहां घर करदियां। हां, ना, साढ़ी नूंहां कोई कब्जा नेईं। नेईं, जमाने दी गल्ल करना। अच्छा, हां। जोर ऐ तां निं करदियां कब्जा। जोर है निं। खट्टा बगैर रौह्नी ऐ 24 घैंटे, खट्टा बगैर खानी ते खट्टा बगैर रौह्ना, ते रातीं गोड्डे बी दबांदी आ, मालश बी करदी आ, पैरें तेल बी लांदी आ। ऐसी कोई गल्ल निं ऐ। मां, मिगी लग्गा दा भई जीभ दंदे थल्ले ऐ, तां एह् किश होआ दा। जीभ थल्लै गै। पर कचीचियां बट्टी बट्टी घसाई ओड़े दा, खूब बोले दा कक्ख निं। ना। जेह्ड़ा कोई मर्जी आखो। जिस दिन बाह्र निकली गेई दंदे दे कोला, ते फ्ही केह् होग, मां? फिर केह् पता केह् होना। फिर टैम दस्सग। नूंह् तां गै चंगी, हां। जे सस्सरियां जेह्ड़ी तां तड़ी जीभ दंदे थल्लै रक्खन ते। हां। ते जे उछलै ते फिर ते जमाने दे बिच। उछलियै असें करना बी केह् ऐ? ठीक नी? असें उछलियै केह् करना? मां, अगर पराने जमाने दी गल्ल कीती जा, हां जी। पराने जमाने च 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै, हां। चक्कियां बी जुगड़नियां, हां। चरखे बी लोड़ने। हां। फिर लाबें लाने बी खेतरें जाना। लाई दियां। शाऽ बेल्लै न्हारियां खेतर पजानियां। हां। थक्के हुट्टे दे घर औना ते फिर सस्सू सौह्रे दी उ'ऐ जि'यां गोड्डें दी मालशां बी करनियां। हां। अज्ज दियां नूंहां 7 बजे तक्कर। फिर बी सस्सां खट्टा परा उट्ठियै परें चली जंदियां, "भी तूं बी बेटैमी आवा नी दवा।" दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, मजाका दे बिच अस 50 बारी करने आं, पर जमाने दी तब्दीली ऐ। जमाने दे बिच ओह् पराने बजुर्गें कोला असें सिक्ख मत लैनी चाहिदी। अज्ज बी केईं उठदियां न कुक्कड़ा दी बांगा, जिंदे बच्चे स्कूलें जाना होंदा सवेल्ला कुतै दूर, उ'नेंगी शर्म बशर्मी उट्ठने पौंदा बच्चें दी खातर, पर बड्डें दी सेवा बास्तै नेईं जां घरा दे कम्म धंधे बास्तै नेईं। अज्ज केइयें दे बच्चे भाई स्कूल दूर दूर जा दे न ते 5-6 बजे उट्ठियै त्यारी करनी पौंदी ऐ। चलो, उस्सै ब्हान्ने गै सेही, आदत ते बनी। ते हून गल्लबात दा सरिस्ता चला करदा दोस्तो, एह् दो